जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी चलत हे मोर मितान यानी कि दिलीप देवांगन के हल्दी के रस्म। अउ हमन देख सकथो हल्दी के रस्म में पिवरा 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 गे हन। अउ चलो मैं दिखात हूँ कि हल्दी के रस्म कैसे चलत हे, बहुत मजा आने वाला है। तो चलो सीधा। है भाई, समधिन मन के तला अच्छा है भाई। एक बार और, एक बार और। और लगा जाना वो। चिक्कन चिक्कन दिखत हे हो, राजन भैया आगे पूरा हल्दी लगाइस तो अच्छा लागत हे। मैं आगे हूँ तो फिर कोनो चिक्कन नहीं रहे। हाँ, तो सब कोई एकदम मैं आते ही सबसे पहले मोर स्वागत करिस हल्दी के साथ में, हाँ, मैं तो बचाऊँ सब ला। अभी है सबके स्वागत करत हे हल्दी के साथ। हाँ। हल्दी के टाइम पे आवे तब इसने कोई हल्दी, हल्दी। रोशनी दीदी भी हे, ये दे खड़े हे, ये भी वीडियो बनात हे, ब्लॉग बनात हे। पहुँचे हे सब, हाँ। ब्लॉगिंग चलत हे। महू शुरू कर दे हूँ बनाए बर। अच्छा, ब्लॉगिंग चालू कर दे। हाँ, बहुत जल्द तो शादी होने वाला है अब। एक मिनट हो बच्चे। अच्छा, अरे, ये कतिक बेटा पक गए जी? ये जी, ये भी है। शादी करने है भाई, है? हाँ, तो मोरो शादी होने वाला है बहुत जल्दी। अभी डेट फिक्स नहीं होने। हैं? हो। ये भाई भी है। कहाँ है? घर में शादी नहीं सर, हाँ। अभी शादी में तो सब शादी शादी में व्यस्त है। हो भाई। तो सब व्यस्त रहो, मस्त रहो, खुश रहो। संगवारी हो, ये हमारी स्टार वहाँ से बैठे। सुक्खा सुक्खा है, सब कोई मन है। तैं हमर से बाँच के नहीं जा सकस गा। तो सब हल्दी हल्दी में रंगे हुए हैं। आप मन ये देखो, नरेश भैया चिक्कन रहिस हे, अब हल्दी के रंग में रंग चुके हैं ये। आए कोई दिक्कत परेशानी, कोई बता दे तो गाड़ा में हम ये वहाँ ट्रेनिंग हो रही है। और कहाँ है बाबू, कहाँ है? पूरा वही फैमिली है। नहीं हो, चंद्र देवांगन ब्लॉग्स में आप मन बने रहो। एकर बाद आप मन ला देखाहूँ कि बारात जाबो, अउ बारात कैसे जाबो, कामे जाबो, वहू ला मैं बताहूँ। अउ गाड़ा बैला में मस्त जाही बारात, तो वीडियो में आप मन ला देखाहूँ। तब तक मोर वीडियो में बने रहो। अगर ये वीडियो आप मन ला पसंद आइस होही तो जरूर लाइक, कमेंट, शेयर करहू संगवारी हो। और हाँ, सपोर्ट करो यार, काबर कि बहुत दिन हो गइस मैं वीडियो नहीं लात रहे हूँ। अब मैं आप मन के बीच वीडियो लात हूँ, तो कैसे लगिस ये वीडियो मोला जरूर बताहू। तब तक जय जोहार। त संगवारी हो, अभी बैला गाड़ी के स्वागत करना है, अभी आने वाला है, काबर कि बारात तो उही में जाही हमर मितान जी हा। तो बस ओकरे अगोरा करत हन, ओकर बाद सब झन निकलबो यहाँ से बैला गाड़ी में। तो बस आप मन ला मैं देखाहूँ। समारू, अउ ओ बैला के नाम है बुधारू। तो पूछथन एला कि कैसे लागत हे, त मितान के बारात में जाने वाला हस, तोरे संग जाही तो कैसे लागत हे? कि हमरा ला तो पहली मोर थोथना म ठोकाबे तब बताहूँ, हाँ, ऐसे तो हाँ, सही बात बोलिस हे, हाँ। अरे भारी किस्मत वाला रे भाई, जो मितान के हमन बारात जाए। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, बारात जाए के तैयारी हो चुके हे और बारात जाए के रस्म चलत हे अभी। तो आप मन ह देखत रहो, मजा लेवत रहो। अभी मितान के बारात जाबो और तैयारी हो चुके हे, तो चलो आप मन ला अब सीधा गाड़ा बैला कर ले जावत हों। स्टार ह निकल गया, वही गरवा बाजा भी बाजत हे। बारात जाए बर तो हमन तैयार हो गए हन, अउ जावत भी हन, तो बीच में गाड़ा बइला भी हे आगे हे। देखो, रेडी हो गए सज के गाड़ा बइला ह। मैं आप ला अच्छा से आप ला दिखाए के प्रयास करत हूँ, देखो आप मन मजा लेवत रहो। तो संगवारी हो, ये देखो गाड़ा बइला, यही में जाना है बारात, मितान ह बैठ के जाही। अउ देख सकत हो संगवारी हो, ये बहुत बढ़िया सजे हे यहाँ, फुग्गा बढ़िया मस्त। और ये देखो बढ़िया मस्त स्पेशली सजाए गए हे।